रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी जंगल में जाके जवानी से लेकर बुढ़ापा तक समय ल काट दिस। अइसने जंगल के बेटी हे सबरी ह, जंगल में रहय बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भील जाति के, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुंजिया समाज के, कमार भुंजिया कथन नी, तइसने भुंजिया समाज के बेटी हे सबरी ह। अउ सबरी के शादी बर बिहाव करे बर, हे नी, अब बड़े बड़े बोकरा, कुकरी, चेमरी राखे रहय गा। तब एक दिन कंघी लगात रहय, ओकर माता ह कोरत रहय मुड़ कान ल, हे नी? तब कहे लगे सबरी ह, "दई, ये बड़े बड़े बोकरा ल काबर राखे हव गा?" कथे, "तोर बर दमांद आही बेटी, बरात आही, ते मन ल खवाबो न या, अई मोर जीवन जुड़ही, अउ ये जबरन के बोकरा मन काबर पुजवाही?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर ले मिहीच ह भाग जाहूं तब शादी थोरे होही, अउ शादी नी होय तब बोकरा पुजाय नी, हे नी? कुकरी मरे नी। हव दे मन ल कोचक, ओए, बक्सा चिपा वाला मन। चुपे रहाव कथों, हल्ला झन कर। एक तो ले देख हमन जमात हन। हव, अब मैं अल्लर हो गे हंव कथा बोलई में। अभी चार दिन ले वहां कौंला झर ले आए हन। हव, बड़े जान गौंटिया परिवार हे, वकील हे, दिल्ली में डॉक्टर हे, हे नी? दिल्ली में वकीली हे। हव, 400-500 एकड़ जमीन वाला हे ओमन। हव, अउ आठ भाई हे, सब के सब ऑफिसर वर्ग के, हे नी? अउ वहां गे रहेन अभी कार्यक्रम में, चार दिन ले बोल के आए हन, रात के 5 बजे पहुंचेन, तुंहर गांव में तो आए हन। वो पुरान चलत रहिन हे, दू झन अइसे पढ़त हे, दई मन सुते हे, वो पार अंगेठा चलत हे। सुते रहय हो, कइसे करबे, ड्यूटी हे ते कलत हे, हे नी, सुते रहिन हे, आएन, वहां 5 बजे काला सुतबे, वो तो पूजा पाठ के बेरा होगे। हाँ, कुसियार लान, ये लान, वो लान, खतम। त अब इहां आए हन ए दे, अभी काली जाबो चंद्रहासिनी, नाथल दई, चंद्रहासिनी में 3 दिन के प्रोग्राम हे, उहां 3 दिन उहां प्रोग्राम चलही। हव, अभी जून तक कंटिन्यू। हव, अभी इंचो नी आए रहते हैं, एकर सेती आए। हव, ये खूंटा एक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराम करे के समय नहीं हे दाई ददा हो, भगवान के दया हे अउ तो सब श्रोता मन के कृपा, जो भगवान हमन ला जगह जगह लेगत हे। छत्तीसगढ़ कोन कहाय, उड़ीसा, अभी जनवरी में महाराष्ट्र जाबो, 9 दिन के कथा हे उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराष्ट्र में 9 दिन के कथा, हव, 9 दिन ले उहां कथा बोलबो, अउ उंचे ल छेरछेरा मांग के इहां आबो। छेरछेरा के दिन पहुंचबो रात बिकाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा हे भगवान के, अउ सब श्रोता मन के चाहे, हे नी, तुमन सुनत हो त हमर चलत हे, हे नी, हमीच मन आतेन, अउ एको झन नी रहू त कइसे पंडाल में झूलतेन का हमन? तुमन हो त हमर पावर हे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवराज यादव कोड़ेमा से 20 रुपया, बोधीराम जगत परिवार कोड़ेमा से 20 रुपया, सोनम यादव 10 रुपया अउ जालू नागेश के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। कुमो राम हे, कुमो नेताम के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सबरी माता आधा रात के भाग गे गा। हाँ, आधा रात के भागिस, बिहनिया देखथे ते सबरी नहीं हे, खोजिन गा। राजा घर के बेटी हे, भुंजिया समाज के राजा के बेटी हे। खोजो, खोजो, वो दौड़िन गा, त कहाँ लुकाइस ओहा? एक ठन ऊँट ह मरे रहय, अउ ऊँट ह मरे रहय, तेकरे खोलना म खुसल गे। जा, बस्सात हे तेती थोरे खोजइया जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लान, यहू लानत हे। हव, पहिली टेंट वाला हे ना, मोर कीर्तन में अब्बड़ टेंट लगा हे। हव, रसेला में राजीव नयन नहीं सो, वृंदावन से, एकरे टेंट लगे रहिस हे, अउ लाइट ह तोरे लगे रहिते हे, आँखी ललियाई सबके ते हे। घटना ल जानत हस नहीं? मोर कीर्तन होइस गा उहाँ, वृंदावन से भागवत वाला आ रहिस हे, अउ रात में मोर रसेला म कीर्तन, एकरे टेंट लगे रहिस हे। हव, नरेश के भांटो के, अउ टेंट लग गे रहिस, ओमे मरकरी अइसे लगे रहय, जब रात के चलिस कीर्तन, गांव भर के आसपास के, हव, अइसने खंभा रहय, त खंभा के ओधा परिस मोला। मैं भर बांचे, मोरे आंखी नी ललियाइस, तहन गांव भर के आंखी ललिया गे। बिहनिया डॉक्टर आ गे रसेला में, "का होगे, का होगे?" कथे, "का होइस?" "रात के कामता प्रसाद के कीर्तन होइस हे।" "अब वो कइसे हे?" कथे, "उहिच ह बने हे।" तहन सब झन के आंखी ललिया हे। मैं घबरा गेंव, "बबा, का होगे?" कहि। मैं बिनती बिनोंव भगवान ल, एको झन कहीं झन होय ददा। त वो का के लाइट के प्रभाव हे, वो मरकरी में, वो अंजोर में अइसे अंजोर हे ओहा, त जल्दी नेत्र खराब होथे, सबके आंखी ललिया गे रिहिस हे। हव, बिहान दिन अउ कीर्तन रिहिस, सब लाइट ल बदलिन तब बोलेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टेंट ह एकरे लगे रिहिस, फेर लाइट ह घलोक एकरे चेते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ खोजिन सबरी माता ला, नी पाइन गा। सबरी कहाँ चल दिस? मतंग ऋषि आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु का आश्रम बेटी, इहिचे रहे रा, भगवान आही, भगवान ला खोजे ल जाय नी लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बिहान दिन वो बोकरा झलोक सुने रहय गा। एकर बेटी के बिहाव होही त मोला पूजही कहिके, वो बोकरा साल भर के बोकरा हे। हाँ, अइसे दाढ़ी करा, बोकरा कीच कर रथे, मोर सबो डहर हे। वो बोकरा कीच कर रथे दाढ़ी, बड़े बड़े आँखी, बड़े बड़े सींग, साल भर के बोकरा हे। हाँ, टोर डारिस गेरवा ल गा, अउ गेरवा ल टोर के खइरपा ल फेंक दिस, अउ आधा रात के बोकरा झलोक भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गेरवा बंधा हे, टूटे गेरवा, अउ बोकरा भागत भागत बघवा के माड़ा म चल दिस ददा। तब बघवा माड़ा म जाके बइठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब 12 बर्रैया बाघ, 12 ठन गांव के सिहार ल नी घूमही, तब तक ओकर खाना नी पचे कथे। अउ वो गरजथे, त दियार ह झरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। बघवा के माड़ा म जाके बइठ गे रहय बोकरा ह गा, हे नी? अउ बघवा के माड़ा म जाके बइठे हे, बेर उइस हे तब तो तिक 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 बेर उवत हे, बघवा आइस गा दहाड़ा। बेर उए लगे, अंजोर परिस नी, त गुफा ल देखिस ते बड़े बड़े हाड़ा गोड़ा परे रहय। बोकरा कथे, हे भगवान, उही प्राण ल बचाए बर मैं गेरवा ल टोर के भागेंव, अब उही मौत के मुंह म आ गेंव, कइसे करों मालिक, कोई तो रद्दा बता दे। त भगवान ल याद करबे ना, त भगवान दया करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संकट के समय में याद करके देखो, भगवान दया करही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बोकरा भगवान के आराधना करे लगे, मालिक, मोर प्राण ल बचा ले, दया कर देते मालिक, कहिके ओतकी जुवार बघवा पहुंचिस गा। त बइठे रहय पंडरा बोकरा जी, बड़े जान, साल भर के, अउ ये अइसे दाढ़ी, बड़े बड़े सींग, अउ पघरात रथे ओमन, अइसे करत रथे बोकरा मन। जुगाली करना कथे, वो खाए रहे तेल ली, अउ उगल दिही, अउ चाप दिही, फेर लील दिही, फेर वो कहीं नहीं, फेर आ जाथे मुंह में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाबत हे गा, जुगाली करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो बोकरा ल देखिस नहीं, हाँ, बोकरा ल देख डारिस कोन हा, बघवा हा। बघवा कथे, हे भगवान, अरे जंगल के राजा मैं हरों, अउ दहाड़थों त कई किलोमीटर ले जीव मन भाग जथे, अउ ये मोरे माड़ा म बइठे, ये कोन हे? बघवा के जीव म डर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बोकरा हे कहिके नहीं जाने ददा, बइठे दनदनात ले, अब मरना तो हे, अउ का होही? अब वो मौत के मुंह ल छूट के आए, त ये मुंह म बइठ गे, बघवा के माड़ा म आ गे, बइठे हे अंड़िया के बोकरा, बड़े बड़े सींग, सादा बोकरा, दाढ़ी, अउ अइसे अइसे चाबत हे गा, अइसे करत हे बोकरा। आइस बघवा, देखिस ते, हाँ, एकाएक जाना उचित नहीं हे, हबेड़ा खा जबो, गड़बड़ हो जाही। तब बघवा पेड़ के ओधा म खड़े होगे, अब बूटा के ओधा म खड़े होके चिल्लाइस, रहा पूछ लेथों, ये कोन हे तेला। तब बघवा दहाड़िस गा, लाम लाम सींग, वो बघवा कहाथे, लाम लाम सींग, चना के भाकुर, का चारा खाथो हो बन के ठाकुर। अउ काय कहाथे? ए बघवा, अब बघवा उही राजा हे, बन के ठाकुर कोन हरे? बघवा, अब ओला ठाकुर कहाथे। लाम लाम सींग, चना के भाकुर, का चारा खाथो हो बन के ठाकुर। बोकरा कथे, हे भगवान, ये तो चिल्लात हे, अगर मैं कहूं त मोला दबोचही। बघवा कहीं, हे नी, कुछ नहीं बोलिस गा बोकरा हा, कहींच नहीं बोलिस। तब तो कथे, हे भगवान, मैं जंगल के राजा हूं, अब बघवा बोलत हों ते जवाब नहीं देत हे, ये जरूर बड़े जानवर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर पुकारिस बघवा, लाम लाम सींग, चना के भाकुर, का चारा खाथो हो बन के ठाकुर। बोकरा कुछ चिट न पोट, एती देखे, नन्नी नन्नी एती देखे, त करत रहय गा, बड़े बड़े सींग दाढ़ी, अउ वइसे भन्ना जाय बोकरा, साल भर के बोकरा, एक घांव अउ चिल्लहूं तहन भागहूं किहिस, हे नी बघवा, लाम लाम सींग, चना के भाकुर, का चारा खाथो हो बन के ठाकुर। बोकरा कथे, तीन तिखार ब्रह्मा विचार, ये तीन घांव हो गे, अब ये दारी ये झपटही तेकर ले मरो त बांचो कहिके बोकरा जवाब दिस ओला गा। बघवा का केहे, लाम लाम सींग, चना के भाकुर, का चारा खाथो हो बन के ठाकुर। तब तो बोकरा जवाब दे लग गे गा, हाथी खांव लाख लाख रे कहात। ये बोकरा हाथी खाय सकही? बोकरा का कहाथे? हाथी खांव लाख लाख रे, अउ घोड़ा खांव अल्लेख। घोड़ा कतका खाय तेकर कोई गिनती नहीं। हाथी लाख ठन हाथी ल खा डारे। हाथी खांव लाख लाख, घोड़ा खांव अल्लेख। बाघ बाघ कथे रे, बाघ सन होइस आज भेंट किहिस नहीं। जब बघवा भागे लग गे, भगवान, ये तो मुही ल खाए बर आए। जब भगई भागिस, अब भागत रहा तब बोकरा कथे, हे भगवान, दया कर दे, बघवा सन ल घुचा दे, हे नी? अब बघवा भागत रहा तेला कोन अमरा गे? अरे जंगल के कोतवाल, जंगल के कोतवाल, कोलिहा आगे भैया, कोलिहा आगे भैया। जंगल के राजा को, जंगल के राजा को बतावन लागे रामा, बतावन लागे रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बघवा भागत जात रहा हे, त कोलिहा खड़े हो गे। हुआ, हुआ, क्या हुआ किहिस ओ कोलिहा? कहाँ जात हस ममा? कथे, का बताओं भांचा, मोर माड़ा म बड़े जान जानवर आके बइठे हे। हाथी खांव लाख लाख, घोड़ा खांव अलेख, बाघ बाघ कथे रे, बाघ सन होइस आज भेंट। मोर प्राण नइ बांचे भांचा, मैं जात हंव। अइसे किहिस त कथे, ओही डहर गे हे तेला कथस जी? कथे, वो अब्बड़ जान जानवर हे, मोला खाए बर बइठे हे। तब तो कोलिहा कथे, वाह, वो तो निरंजन घर के बोकरा हे भांचा। कहे लग गे, निरंजन घर के बोकरा ए, गेरवा म टूटे हे, ओही डहर ले गिस हे। मैं तो देखेंव, नेत घात जमा के देखेंव, बड़े बड़े सींग ल देखेंव, तहां नी सकेंव मैं। टांग टुंगा दिही बबा कही। कइसे? सही कथस भांचा? कथे, वाह, बोकरा हे जी, ए डहर ले गे हे, पंडरा हे ना? कथे, हव। मैं का जानों भांचा, मैं कहीं बड़े जानवर होही कहिके भागत हंव। अब तें नी पतियास ममा, त चल तोर अउ मोर पुछी ल बांधबोन किहिस ओ। कोलिहा, कोलिहा हिम्मत देथे, ममा, तें सबो ल खाबे त पोटा ल त मोला देबे जी किहिस। कोलिहा लालच में फंसे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल बांध किहिस, त दोनों झन पुछी ल बांध डारिन। कोलिहा अउ बघवा, आघू म बघवा, पाछू म कोलिहा, अउ जात जात कहाथे, वो बोकरा ए ममा, हव, से सबो ल तें खाबे त पोटा ल त मोला देबे। अरे चल ना देखबोन पहिली। फेर आत देखिस बोकरा, कथे, हे भगवान, हे नी, ये टर गे रिहिस काल हते हे, फेर आत हे। अब एला नानत हे कोन? ये कोलिहा, अजरहा। कइसे करों, ये कोलिहा के बात ल सुन डारिस ओ, हे नी? अब सब ल तें खाबे त पोटा ल त मोला देबे ममा कहे। अब ममा किहिस तेला सुन डारिस गा बोकरा हा, बोकरा फेर दिमाग लगा दिस। लान लान भांचा, लान लान, अच्छा करत हस, पुछी ल बने बांधे हस ना? अइसे किहिस गा बोकरा हा, पुछी अच्छा बंधा हे ना, भागे झन सके। अइसे किहिस। बघवा कथे, अजरहा, तें ओकर कर ले दलाली खाए हस मोला मरवाए बर। जब बघवा कूदिस, रात ममा, रात, कहाँ का रात ममा, वहाँ बघवा कूदही त रहे रही। हाँ, ये खांधी वो खांधी, ये रुख ले वो रुख, ठेसाइस, कोलिहा के पुछी टूट गे, हे नी, बघवा भाग गे, हे नी, 2 दिन ओ माड़ा म अउ बोकरा ह रिहिस, हे नी, 3-4 दिन बीतिस तहन फेर आइस गा ओ बोकरा ह घर में, तब तो सबरी छ भाग गे हे, काला बर बिहाव। ले भैया, अब एला पुजवन उजवन नी दे, माटी देबोन किहिन, ए दे। त दया भाव रहना चाहिए, अउ काकरो मन बर दया करबे ना, तब भगवान ह मिलथे।